धमतरी नगरी थाना बोरई द्वारा अंधा कत्ल के मामला ल 24 घंटा के अंदर सुलझा के आरोपी ल गिरफ्तार कर लिए गए हे। बता दन के ग्राम लिखमा म मौलवी तलाव कना शांतु समरथ के रस्सी ले गला घोंट के मौत के घाट उतार देहे गए रहिस। बोरई अउ थाना सिहावा द्वारा लगातार संदिग्ध मन ले पूछताछ करे जात रहिस। पतासाजी म लिखमा निवासी सदाराम समरथ ह गोलमोल जवाब देवत रहिस, जेखर बाद आरोपी सदाराम द्वारा जादू टोना करे के शक म हत्या करना बताइस। फिलहाल आरोपी ल गिरफ्तार कर जेल भेज देहे गए हे। संपूर्ण कार्यवाही म थाना बोरई के सराहनीय योगदान रहिस। दिनांक 11/2/2023 को हमको सूचना मिली थी कि लिखमा गांव, थाना बोरई में, पास में एक संतू राम नाम का एक बंदा है, उसकी बॉडी पड़ी हुई थी। पुलिस ने जाके मौका वारदात पे जाके जब तस्दीक किया तो पता चला कि ये प्रथम दृष्टया 302 का मामला लगा, हत्या का मामला लगा। तो पुलिस ने अलग-अलग टीम बना के, सिहावा और बोरई थाने की टीम बना के अलग-अलग दिशाओं में पार्टी को रवाना किया और खोजबीन शुरू की। तो पता चला कि गांव के ही सगाराम समरथ से उनका आपसी विवाद कई सालों से चला आ रहा था, जिसी के चलते उन्होंने इस हत्या को, वारदात को अंजाम दिया गया था। और कल ही सगाराम समरथ को गिरफ्तार करके आज माननीय न्यायिक रिमांड में भेजा गया है। अभी बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, देखत रहव न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।